तो भैया सब जनन का हमारी तरफ से नमस्कार। और हम आप पूरे बुंदेलखंड के कलाकारन से कहबो चाहोत कि भैया जैसो एक ऐसी अच्छी चीज़ बनाओ, चाहे गाना हो, चाहे कॉमेडी हो, लेकिन आजकल इतनो माहौल ख़राब कर दओ बुंदेलखंड के पूरे कलाकार ने, ख़ास तौर पे कॉमेडी पे। अगर हम कहें तो आदमी कहें कि भैया तुम्हें बुरई लग रही, इसे बात बुरई नहीं लग रही, हम सही कह रहे हैं। चीज़ ऐसी बनाओ, अच्छी बनाओ, ताकि देखे में भी अच्छी लगे। आजकल तो जाने का कसम सी खा लई कि बदनाम करवे की अपनी बुंदेली संस्कृति के लाए। तो ये चीज़ अच्छी बनाओ तो ना कि जो अच्छी लगवे, घर परिवार के संग देख सकें। कछु ने तो व्यू के चक्कर में बिल्कुल लोक लाज बेच खाई। तुम्हें नहीं जाने मायके काय? हाँ, जाने तो है, लेकिन जी जा कह रहे थे कि हम लोटा बाठवा ले आएं तुम्हारे लाने। ऐसी का फायदा जाबे से? अच्छी जाओ तो कछु नहीं तो हफ्ता 15 दिन तो रहो ही रहो। अच्छी बढ़िया तैयारी कर लो, जाओ फिर। चाबी रख लियो तुम? हाँ। हम जा रहे मायके अब। कब लौटो? अब सावन आए, हफ्ता 15 दिन रह के नहीं आए तो फिर काय के लाने जाओ? काय उतई रुक के रह जाने का तुम्हें? अरे रुक के तो नहीं आए तो 10-15 दिन तो रह ही रहे। हैं, काय तुम्हें नहीं जाने? लड़ुआ खावे जा रही है। लड़ुआ तो खाना ही है। के साल भर बाट काय के लाने ही रहते, कोई रहते मायके जाने। नई साड़ी खरीदो, बढ़िया फिर जाओ। का जे पुरानी फटी पुरानी पैर के जा, सुबह के मायके से भैया के बेन जे की जे पैर के गई थी, फिर आ गई वे की वे पैर के। तो ठीक है भैया, आ जा, सो हम कहते हैं उनसे, चलो बाजार जल्दी। काय बहन, सब चली जा रही हो, हमें जे बर्तन ही धरे जा रही हो, हम का जोई करत रहे, हम तो अपने मायके ही नहीं जा पा रहे 2-3 साल से। अब तुम बड़ी हो तो फिर तुम्हें तो रुकना ही है घरे, अब हमन हो जान दो। जब आज हम साड़ी लोआ के माने और आज ही हम मायके जाए। बहन कीते जा रहे हो? हाँ, जा तो है यार, रक्षाबंधन पे। हमने सुना है कि तुम पिट पिटा के आते हो जिस जगह जाते हो। अरे वो तो को मार रहा, अपने जीजा के घर जा, हमारा जीजा है खराब। हमने सुना है वही जीजे से तुमने पिटे हो हर बार। अरे वो हमारा बहुत सास को काम आया हमारा जीजा है, हमें का मारे वो। बेन भज्जा किते गओ? का मालूम, इते होंगे। भांग सी दो खाया भज्जा। तुम्हें 24 घंटे नशई में दिखाते हैं हम। कैसे ही दिखाओ, बेन हलवा आवे जाने, कब न जाने? जा तो रहे। कबे? होते हो जीजा। हाँ, कर दो। लड़ाई बड़ाई नहीं करी को, लवा लिया आज पहुंचा देवे तो। हम तो लड़ाई करें। हाँ, नहीं करें लड़ाई। अच्छे से नहीं पहुंचा तो हम तो लठियां चटका दें। हाँ, बिल्कुल नहीं चटका दें, लवा लिया आज जो। जा करे भाई, वो रिश्तो देखो कीने है तो। दद्दा ने। दद्दा करके चलेगा, वो फंसागा बेन को। कछु नहीं फंसा गए। जा लखन, जा, जा फरवा लेन दो, जा है सही। जा सही रे। जयराम जी बड़े जा। जयराम जी, आओ। और का हो रहा? कछु नहीं यार, हमने की जी लखन जा फरवा लें यार। तो फिर ससुराल नहीं गए? अरे धीरे बोल, बात सुन ले अबे हाल। ते हो आओ का? हम तो हो आए यार, मिठाई दिया 1000 रुपया की, राखी, डोरा, बढ़िया हर चीज। हम नहीं जा रहे बिल्कुल, मारा 1000 रुपया खर्च हो जाता ही, और माँ तो 1 रुपया नहीं मिलने, और पेट्रोल के तो पैसा नहीं कट राम धीले। अरे यार, हम तो तुमसे मजाक कर रहे थे यार, हम तो ये मैं कछु नहीं ले गए, सज्जा हो आए, भगे आए और। तो काय हमारे मुँह गए लड़ाई करवा ले, बस सुन ले, बाहर ही ले। तो फिर हम जा रहे हैं। हाँ, हाँ, भाग जा, भाग जा। राजकुमार भैया, रुको तो, सुनो तो। अबे नहीं सुन रहे हम। अबे अरे जा रहे हम। जा कह रहे? हाँ। विराज कुमार भैया का हुआ थे? अरे वो तना कछु काम से आओ तो। का काम बताई नहीं है? अब जाने का पता कछु क्या हो तो। हम तनक बाजार तक जा रहे हैं, आउत हैं। हाँ, ठीक है। हेलो मम्मी, भैया आ गए लोआवे का, पहुंचा दा तुमने? कितनी देर के निकल गए? अच्छा, अबे तक तो आओ नहीं है भैया, अबे तक तो आओ नहीं है। मम्मी कह रही थी कि खड़े आओ। जीजी। अरे आ गए भैया, आ गए, आ गए। क्या करें जीजा, कहाँ गए? इते गए नहीं कि तुम देर से बाट ही रहे भैया। अबे हाल तो हमने मम्मी से लेट हो गई, सो हम रह गए। क्या तुम पियन तो नहीं लगी थी? हाँ, पी गया तो फिर रहे। तुम्हारे घर आओ, सच्चाई उल्टी सीधी बातें करने लगा तो। चलो, अब तो पूछ ही नहीं जाना। चलो, हम दे रहे पानी, होते बैठो। का हो रहा? भैया आ गओ, करे गए मांज रहे पूड़ी बनावे। वो भड़िया आ गओ। ढंग से बोलत जाओ। काय? काय? अरे तो वो है ही हो, तुम्हारा भज्जा भरिया ही तो है, जबकि भूल गई कि वो 10,000 रुपया जाके चूना लगा गओ तो तुम्हारे लाजे। हाँ, सो लेगा तो सो का करे? लेगा तो का, तो खुआ दो। फिर तुमने लड़ाई की जड़े की? अरे लड़ाई नहीं, तुम्हें जो जानकारी होना चाहिए। जा बताओ, तुम्हारे फूफा, मम्मा ने कोई भी आओ, सो हम पूड़ी बना ले, सो कहूँ तुम कछु नहीं कीत। अरे तो हमारा भज्जा सो तुम बहुत ज्यादा मुँह चलावे लगी। अरे हम तो कही है। काय कही सो तुमने? तुम अपनी बहनों कैसे लुआ लिया फिर? अरे तो हम उघाई थोड़ी भरे आए हैं कि हमने अपने जीजा को चूना लगा हुआ 10,000 को, बहन को झुमकियन की कह के पैसा ले आए हो। हम कौन तुम्हें देखे कि तुम अपनी बहन से का ले आए हो, का नहीं ले आए? हाँ। हाँ। हमें का, जो तुम्हें करने सो करो। कर ही रहे। सुनो, भज्जा से कछु कहियो नहीं, नहीं फिर सोच लियो तुम। हाँ, ठीक है। चेक चेक हमें पसंद है ना, परेशान तो नहीं कर रहा जीजा? हाँ, हाँ, नहीं कर रहे। अरे, हमारे रिश्तेदार आ गए। अब आ गए। क्या कह रहा था तुमने? अरे कछु नहीं यार, हमें का पता कि तुम आए, फोन ही लगा देते। अरे तो अब चले आए। हम तुम्हारा मतलब त्योहार है तो बहन खुलवा नहीं आ रहा। हम तुम्हारा स्वागत कर लेते कछु। ये समोसा ले आवे, तुम्हारा भाई ने पहुंचा दे। का देखा, नजर लगा था जिज्जी को? यानी क्या है तो तमीज तो है ना, ना तो तैने हमसे पानी की पूछी, ना पाँव परी हमारे, हैं? पानी की हम पूछे और पाँव की बात है, तो हमने अपनी बहन के परी ला जिज्जी के पाँव। यानी ते हमारा नौकर, हम ही घर के, हमारा का नहीं परे? खुआ दे समोसा। कहे, तुम्हें खाने का समोसा का? खा खा के पड़ा कहीं तो होगा और खाने समोसा। भैया इज्जत से बोलन लगने, वही पहुँचा और नहीं। नहीं पहुँचा, कैसे नहीं पहुँचा? हम यही खिलाने आए, हम पूरे हिसाब कर दें, लठ चटके थे, पूरी तैयारी में आए। लड़ाई नहीं करो तुम उन्होंने। हम कह के आए भाई हमसे, अच्छे पहुँचा नहीं तो फिर बुरा है। नहीं, टोचने की मानी हम आत। फिर जब भाई थी यही बात फिर करने लगेगी। तुम भैया उनकी बात में कहा हो, भी तो ऐसा ही हैंगी। हाँ तो चलो जल्दी। चल रहे। आ तो जान दो कम से कम उन्हें। अरे तो मिलने होता ही गली में। मैं नहीं, मैं क्या बिना बताए चली गई। का बताने, अब उन्हें पता तो चलेगा कि भज्जा आलो अभी। आ रहे। आओ जल्दी आओ। किते है तो जिज्जी उन्ना बदल ले भी था, किते है? अरे तो हमारे घर में हम ना जाओ। आओ तुम नहीं जाओ, हम बाहर बैठे, चलो। अरे आओ। क्या यार, हमारे घर में तुम। ले भैया। हाँ, चलो। जो का हो रहा हो? लो, आ जा, कहीं का हो रहा? का हो का रहा? जा रहे मायके, किते जे? अरे यार, तुम अच्छी मायके जाने। तुम तो कहते कि हम कनज्जा बाबा की बात जी। अरे सास किते अपनी बहन को लुआ लिया, सो हमने कछु कही? कही के का लुआ लिया? अरे बात तो ठीक है, नहीं कही, लेकिन तुम का कही थी कि हम कनज्जा बाबा खों जे, सावन खों ना जे, जब तो हम फिर सावन खों जाऊ, ये का कनज्जा आटे को, जो जरूरत काम हो तुम्हारे घर में का है, कोई बीमार है का, हम लुआ नहीं जाए? अरे नन्या भज्जा। तो फिर? तुम अपनी बहन तुम चलो उठा, इनकी बात ना मैं लगो। अरे तुम क्या लुआ ले एडवांस से? अरे ते बहन खुद की बहन को 15 दिन पहले लुआ ले आ, सो कछु नहीं। तुम ये समझा दो, तू तड़ाका करे, हमारा मूड खराब हो जाना था। हमारा भी मूड खराब हो जाए फिर कस के। सुनो यार, लिस्ट है कि जो, मतलब, सामान लेता जो। कितने से? राम रतन स्कूल है। हाँ। हमें राखी ले ली है, उकी दुकान पे से साड़ी ले जाइयो। हाँ। और एक बैग लाया है जो और जो ही मैं तुमने लिख का था, दो जोड़ी पैंट बुस्केट। हाँ, हमारा है लिख दो। अच्छा। और एक तौलिया ऐसी गोविंदा डाले है, लाल कलर की। तुम इगे लाए मंगवाई जे सामान। जब तो हीरो लगे। और मंगवा नहीं मत। राखी बंधवाए तो देखा। अरे ये तौलिया दे दी, जो एक वो दे दी, रुमाल। हाँ, रुमाल से का है? हाँ। तुम पहले नाक कटवा लो इधर का। हाँ। तो जीजा बना फिर सास को डरा खर्चा हो। वो जो का है, दो मिठाई के डिब्बा, जो मिठाई लाग लग रहा, जो खड़पुड़ी दे दियो, 1 किलो जलेबी लेके। सुनो, जाके अच्छी ले जो मिठाई तुम। जा कह दियो कि मावा की ले आइयो, प्योर मावा की। बा खड़पुड़ी मड़पुड़ी खात हम। यार, आओ, ले हाँ, ठीक है। इधर से आए, बतात फिर। जो बब्बा ना देखो तो जो रस्तो। सास के का मालूम रात के दिखाओ तो का करो तो। रामदेव मोई तो किस्मत ऐसी फूटी कि हम कछु बता नहीं सकते। अंधियार में तो दिखाओ तो सास करने। अबे पंचायत बने फिर गाँव की। ये अब देख के गए थे, ऐसो रिश्तो देखो ने। एक को तो कंजूसा धरे। धरे ही है, 1 रुपया जी से नहीं छूटत कहीं। अब देखो भैया, जब खाली के मिले ही नहीं है कछु। हम बस चले तो हम तुम्हें दूसरा ढूंढ दें, अच्छो जीजा। रामदेव भाई के पैसा वाला ढूंढे। तने मन की कह दी, लेकिन अब का करें, बाप मताई की तो निभा नहीं है। अब ये ऐसे बाप मताई हैं। के अम्मा मोरी बाबुल को बिजोरी, के अम्मा मोरी जिज्जी, वो आ गा जीजा। बाबुल को बिजोरी। हाँ जीजा, ले आए। अरे हम जा कह रहे हैं कि तुम्हारी साड़ी तो मिल गई राखी की दुकान पे। है। लेकिन ना ईमें पैंट बुस्केट मिले नहीं, ना मिठाई ढंग मिले नहीं रही अबे मिठाई। हम जानत थे, लो, हम जाई जान, हमने कही थी तुमसे कि नंगा है, 1 रुपया जो खर्च अरे भैया, नंगा नहीं, मिले मिठाई बन नहीं रही अबे। पूरे बाजार में मिठाई नहीं है, रक्षाबंधन पे सब बाहर लग जात। तुम ऐसो करो, ये जलेबी ले लीजियो, हमने कही थी जलेबी ले लीजियो, अब सावन पे खूब तो खुआओ जलेबी बहने। देख लो। अब साड़ी तो मिल गई तुम्हें, साड़ी मिल गई, लो, ज्यादा है। धर लो अपनी साड़ी। फेंको जी बाल्टी माल्टी, चलो घरे। कितने? ऐसो काम नहीं, चलो, उठाओ झोला, बैग उठा। कितने भैया, कितने? कितने जा रहा है? अपनी बहन को लुआवे आए थे, हम अपने जा रहे हैं। कितने, कितने जा रहे हैं? कितने? अरे, तो बताओ पहले। तुम जब जब दम सी तो दे यार तुम। धमका दे रहे यार, तुमसे क्या कल चले जाओ? कल नहीं जाना, हमें अबई जाने। अच्छा, ते ऐसे नहीं माने का? रुक जा। आज ते जा कर के देखते हैं, ते लुआ के जाई। हमने कहा तुम्हें, हमने बहुत पाँव पूज ले, अब हम पीठ पूज दे नहीं तो। तो समझा ले अपने बच्चा के लाए ना, तो हमारा बहुत मूड खराब हो जाए। हमने चूड़ियाँ पहरी मतलब। तो बोला जब जब मिला दो जने जब ऐसे ही लड़ा जैसे कुत्ता बिल्ली नहीं लड़ा। कुत्ता ये है जे, कुत्ता ही घाई हरकतें करा। देखो, देखो, जब हम तुम्हारे सामने जो हमसे कुत्ता कहो, तो आज हम अगर ठूंसा दे दें, हम कह रहा का फायदा, हमने कहा जान देते थे। भाई ने कसम धराई थी, सो हम रुक गए। हाँ, तो बहुत बड़ा सन्नी देओल तो फिर रखो कसम खिला जी। देखो तो चलो हम आ गए। हमारा सुनो, आज अगर तुम घर से कड़ गई तो फिर भी तो घर में नहीं घुस सकती। हम जा बताओ की की कहें, तुम्हारी कहें, भज्जा की कहें, की की? हमारी कहो, तुम भज्जा की कहो। अच्छा, तू शराब सास को 2 दिन से में लगा को ना। तू शराबी की बात में आ जाए कहो, तुम बैग धर दे, हम तो लगा कह दी सावन को लुआ चलें और लोटा बाट भगा लिया। लोटा बाट जाते हैं, अपनी बहन को 15 दिन पहले लुआ ले, हमने कछु कही? कछु नहीं, हम गुड़। चलो बहन, चलो। हम सुन रहे, हमें बदनामी करवे को मौका मिल जाए, फिर तो तुम बहुत आगे ना, तुम इते आओ, किते भगत जाए, इते ठाणी हूँ जब जा रहे। हम कह रहे बहन से नहीं ते कछु कह दिए, सुन ले। अच्छा। बहुत इज्जत कर ली हमने तुम्हारी। अब तो मैं तेरा 6 महीना में आए, सो तुम्हारी समझ में आई जा सब। अच्छा। हाँ। हाँ, जब बहुत तुम्हें घी में डुबाए रहे। हाँ, बहुत ये तने घी में डुबा दो हमारे लाने। हाँ, हाँ, सो डुबाई सास के जाकर डुबाई रहे, ऐसा तो लकत जा सूखो। हाँ, लकत जा सो हम ये चमक गए कि जे चमक गई, कल सा नहीं उठा तो आप देखो। एहसान कर रहा थे। हमारी के बाई की भैंसन, पाँच भैंसन, 5-5 किलो घी आओ। ते अकेलो चले जा, जा। अकेलो कैसे चले? लो आके जाए हम। बानी जाए, बानी जाए। हम तो जा रहे हैं। हाँ, हाँ, तुम हम चला बहन, हमारी बात माना। हम कह रहे तुम तो कड़ जा बहन, चली जा, हमारा पीछे से हम देख रहे हैं। अगर ते पानी दा हो तो राख ही देते हैं अपनी बहन हो, सुन ली। हम कह रहे हैं, बहुत हो गई, 50 गाय की हो गई हमारी। हमारा मूड खराब है, सुन तो। छोड़ दीजिए, तो दूर हो दीजिए। कर लो परी मन की। कछु किया नहीं है, यार हीरो बनना थे। एक काम करो, पहले तुम्हारा लड़ लो। अरे भाई देखें। लड़का लो तो हमने भज्जा समझा। छोड़े हम जाए ना थे हम। छोड़े। छोड़ हम ना थे। लोग ना थे हमसे भज्जा और हम जी हमारा बहुत मूड खराब हो जाए। देखा क्या, कछु नहीं कह रहा। तमाशा देख देख के हम परेशान हो गए। बाऊ के लुआ के नहीं जा सकते। तो लुआ के नहीं जा सकते, तू के लाजे। हम कह रहे कि हम लुआ के नहीं। हाँ। वकील साहब से बात कर रहे हैं, रुक जा। कर ले। कर रहे हैं हम बात। कर लेते हैं, वकील से कर ले बात। हम बताओ तो। हेलो वकील साहब। अरे वकील साहब, जय राम जी की। राम राम, राम राम। जा कह रहे वकील साहब, जल्दी निपटा दो अब। अरे 2 मिनट बैठो, अब एक काम कर लें, फिर हम कर रहे हैं तुम्हारा। हाँ, हेलो। अरे यार, का हो गओ यार? अब जा कह रहे हम अपने जीजा पे केस करने। हाँ, हाँ, वो तैयार है हमारा भाई। और जीजी को लवा, अब यही गवाही दें। अरे उनकी महिला थाने में और एसपी साहब के तो उनकी हम रिपोर्ट करवा रहे हैं। ऊके बाद हम उनको लाए इतनी धाराएं उनके ऊपर लगाएं कि वे 2 मिनट में सही हो, उनके बाप बताई तक उनके सही हो जाए। वकील साहब, वो तैयार है। निपट पाओ तो ऐसे निपट लो, घर घर के मामले ऐसे होत रहत। और तुम कहो तो बुलाओ उनको लाए, तो हम सही करवा दें उनको लाए। लुआ जा जाते हैं, लुआ जाते हैं। हाँ, लुआ दे हम। लुआ जा, लुआ जा, देखत हम तो। साहब महीना भर राखिए, फिर बताएं तो हम। नमस्कार भैया, हमारे सभी दर्शकों को। भैया, सब लोगन को 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं सभी देशवासियों को। ओलंपिक में जिन खिलाड़ियों ने मेडल जीते हैं, उनके लिए भी बहुत बहुत धन्यवाद और हम उनके उज्ज्वल भविष्य की कामना करते हैं कि वो हमेशा ऐसे ही आगे बढ़ते रहें। और बड़ी खुशी मिलती है जब अपने कोई भारत का मेडल लाता है या गोल्ड लाता है।